नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान। हम सिंगर युगेंद्र योगी आज बहुत दिन के बाद फिर से आयल बनी आप सबके कुछ सुनावे। आज हम पवन भैया के गाना गावत हई और अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट जरूर करिए जा। कैसे बा? करब इंतजार यार पीपरा के छाँव में, करब इंतजार यार पीपरा के छाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। करब इंतजार यार पीपरा के छाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। कैसे बताई तोहसे प्यार करीले, जान से भी ज़्यादा हम तोह पे मरीले। हाँ, कैसे बताई कितना प्यार करीले, जान से भी ज़्यादा हम तोह पे मरीले। प्यार के निशानी देहब पायल तहरा पाँव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। नैना बेचैन बाटे देखे खाती कब से, मिलन के अगिया दिल में जहरता तब से। हाँ, नैना बेचैन बाटे देखे खाती कब से, मिलन के अगिया दिल में जहरता तब से। प्यार के हिलोरा लेहल नदिया के नाव में, मिले खातिया जइहा बलमुआ के गाँव में, मिले खातिया जइहा। अच्छा लगल होगा तो लाइक शेयर कमेंट जरूर कर ले भैया। नमस्कार।